सगळे लोक मरून अजून कोण उरल्या ऑप्शन मारपाचो सगळे सगळ्यांक घालपाचे कोणा सोडपा ना कोणा सोडपा ना कित्याक फोडली गाडी तर कोणी फोडली तू सांगले ते आणि तू सांगपाचें न्हू हांवें सांगली गाडी सांगपाचें न्हू तेका कोणी फोडला कित्याक फोडली गाडी कोणी फोडला आव विटनेस ड्रायव्हराक मारलो तेंच्यानी कोणाक तुम्ही आयकून घेता होय कामगार तुम्ही घ्या न्हू आमगे इतले क्वेश्चन हा फक्त कामगार उलोवन गेलो एसडीएम उलोवन गेलो बरे भशेन टाइम दिले सगळे दिले किस चलयना हांगा धंदो तुम्ही जाय तुम्ही गाडयो फोडटले तुम्ही कायदेशीर हे घेतले बोलले बोलची पहिली गाडी फोडतात तुमकां जाय तशें तुम्ही हातीन घेतलो कायदो तुम्ही गाडी फोडून चलत फक्त तिंगे पोटाचो प्रश्न कित्याक आम्ही करतले पण त्यांच्या कामाक घेऊन तुम्ही ट्रान्सपोर्ट चालू करा कोणी ट्रान्सपोर्ट चालू करना कोण मामलेदार घेवपाक कोण एसडीएम घेवपाक कोण काल किती धरता दिली काल काय जे बघ तुम क्या टाकता तुम क्या दे ए गेटी लाव सदो गेटी लाव लोकल हे लोकल तू गेटी लाव चल लोग अरे